بعصاك الحجر فانفجرت منه 12 عينا قد علم كل أناس مشربهم كلوا واشربوا من رزق الله ولا تعثوا في الأرض مفسدين صدق الله العظيम। मोजाजी दोस्तों, मुसलमान भाइयों, बनी इसराइल जे मथां अल्लाह तबारक व तआला ख़ुसूसी तौर ते काफ़ी सारा इनाम फरमाया हा। मां गुज़िरियल दर्सन में तव्हांखे ॿुधाया हुअसि हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम ऐं हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जी क़ौम अल्लाह तबारक व तआला हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम खे पंहिंजी क़ौम सां गॾु वादे तीह जे मैदान में 40 सालनि ताईं रहायो। असल ॻाल्हि हीअ ई त अल्लाह तबारक व तआला जो इन्हनि खे हुकुम थियो त अमालिक क़ौम सां जिहाद कयो। उन जो बयानु अॻिते ॿी सूरत में ईंदो। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जॾहिं इन्हनि खे जिहाद जे लाइ चयो त इन्हनि जी क़ौम चयो त ए मूसा, तूं ऐं तुंहिंजो रब वञी करे विढ़ो, बाक़ी असां न विढ़ंदासीं, असां हिते वेठा आहियूं। त अल्लाह तबारक व तआला इन्हनि खे 30 जे मैदान में 40 सालनि ताईं सज़ा जे तौर ते रहाए छॾियो। जो मूं तव्हांखे गुज़िरियल दर्स में बि ॿुधायो हो त इहा बनी इसराइल जी जेका क़ौम हुई, बेहिमत क़ौम हुई। सॼी ज़िंदगी इन्हनि जी ग़ुलामीअ में गुज़री, इन जे करे हिननि में का हिमत न हुई। अल्लाह तबारक व तआला इन्हनि खे 40 सालनि जो अरसो तक़रीबन 30 जे मैदान में ई पे फिरिया। उतां निकिरणु हिननि जे लाइ ममनू थी वियो। बहरहाल जॾहिं वादी 30 में रहण लॻा, रेगिस्तान हो, बयाबान हो, उस ही खाइण जो को इंतज़ाम न हो, पीअण जो को इंतज़ाम न हो, छांव जो इंतज़ाम। उन जो बयानु पोइ हिते थी आयो। खाधे पीते जो बयानु मन ऐं सलवा मथां आसमान खां नाज़िल थिए थियो, उन जो बयानु थी आयो। बाक़ी अल्लाह तबारक व तआला हिननि जी पाणीअ जी ज़रूरत पूरी कीअं कई, उन जो बयानु हिन आयात जे अंदरि आहे। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम वटि ही माण्हू आया, साईं ॾुकर लॻो पियो आहे, पाणी कोन्हे, पाणीअ खां सवा साह वारी शइ जो वजूदु नामुमकिन आहे। साह वारी शइ पाणीअ खां सवा त नथी रही सघे। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम वटि क़ौम आई, जानवर उञ था मरनि, असां उञ था मरूं, पाणीअ जी सदीद ज़रूरत आहे, पाणीअ खां सवा जानदार रही नथो सघे। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह तबारक व तआला जी बारगाह में दुआ घुरी। वइज़ इस्तस्क़ा मूसा लिक़ौमिही, ऐं जॾहिं पाणीअ जी तलब कई हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजी क़ौम जे लाइ, हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह तबारक व तआला जी बारगाह में अर्ज़ु रखियो, रब मुंहिंजी क़ौम पाणीअ जे लाइ परेशान आहे। वादे 30 में पाणी कोन्हे, पाणीअ खां सवाइ इंसान जो रहणु नामुमकिन ऐं मुश्किल आहे। रब महिरबानी कर, पाणीअ जो इंतज़ाम फरमा। वइज़ इस्तस्क़ा मूसा लिक़ौमिही, जॾहिं पाणीअ जी तलब कई हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजी क़ौम जे लाइ, फ़क़ुल नज़रिब बिअसाकल हजर,
रब ज़ुल जलाल तो फरमाए त असां चयोसीं हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम खे इद्रिब बिअसाकल हजर, हाणे तूं पंहिंजी लठ खे पत्थर ते। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जी लठ तमामु मशहूर, लठ जे ज़रिए सां हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम ते काफ़ी मौजज़ा ज़ाहिर थिया आहिनि। उहे मौजज़ा बि पंहिंजे मौक़े महिल ते इंशाअल्लाह ज़िक्र कबा। हीअ बि हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जो मौजज़ो ई आहे। फ़कुल नज़रिब बिअसाकल हजर, जॾहिं मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम क़ौम जे लाइ पाणी तलब कयो त रब ज़ुल जलाल बयाबान रेगिस्तान जे अंदरि जिथे पाणीअ जो फुड़ो कोन हो, रब ज़ुल जलाल हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम खे फरमाए मूसा जेका तुंहिंजे हथ में लठ आहे इहा लठ इन पत्थर ते हण। फन फजरत मिन हुस्नता अशरत ऐना, लठ जो हणंदे त पोइ फुटी पिया उन मंझां 12 चश्मा। अल्लाह तबारक व तआला हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जो मौजज़ो ज़ाहिर कयो। लठ जे लॻण सां पत्थर फाटो, पत्थर मंझां 12 चश्मा निकिता। 12 चश्मा भला छो? उन जी वजह इहा आहे त मां तव्हांखे अॻु में बि शायदि ॿुधायो आहे त इसराईल जेको आहे हज़रत याक़ूब अलैहिस्सलातु वस्सलाम जो लक़ब हो। हज़रत याक़ूब अलैहिस्सलातु वस्सलाम खे टोटल 12 पुट रहा। हर हिकु पुट जो क़बीलो ऐं ख़ानदान जुदा जुदा हो ऐं इंतिज़ामी उमूर जे हवाले सां उन्हनि सां अलहदा अलहदा बर्ताव कयो वेंदो, ख़्यालु रखियो वेंदो। हर हिक जो क़बीलो अलॻि अलॻि हो, 12 क़बीला हुआ। इन जे करे अल्लाह तबारक व तआला 12 चश्मनि जो इंतिज़ाम फ़रमायो। क़द अलिम कुल्लु इनासिन मशरबहुम, तहक़ीक़ ॼाणे वरितो हर क़ौम पंहिंजे पीअण जी जॻह। जेकॾहिं को क़बीलो वॾो हो त चश्मे जो पाणी ज़्यादा, को क़बीलो विच थरो हो त पाणी उन मिक़दार में, जेकॾहिं को क़बीलो नंढो हो त पाणी थोरो। बहरहाल अल्लाह तबारक व तआला 12 चश्मा हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जी दुआ सां हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जी लठ पत्थर ते लॻण सां 12 चश्मा फुटाया। उन्हनि 12 चश्मनि जी इन क़ौम खे अल्लाह तबारक व तआला सुञाणप कराए छॾी। हर क़ौम जेको आहे सो पंहिंजे पीअण जी जॻह, पंहिंजे उन चश्मे खे सुञाणे वरितो, उतां पाणी भरियऊं ऐं पंहिंजे पाणीअ जी ज़रूरत खे पूरो कयूं। इहो हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जो मौजज़ो हो जो हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जेको आहे सो पत्थर मंझां पाणी कढी ॾसियो। मौजज़े जे बारे में अॻु में मां तव्हांखे शायदि ॿुधायो आहे त मौजज़े जे लाइ उसूल इहो आहे त मौजज़ो अल्लाह तबारक व तआला जी कुदरत सां नबीअ जी सदाक़त जे लाइ नबीअ जे हथ ते ज़ाहिर थींदो आहे। अहिड़ो कमु हूंदो आहे जेको आम इंसान आम हालात में न करे सघंदो आहे, नामुमकिन कमु हूंदो आहे, पर चूंकि उन में कुदरत रब ज़ुल जलाल जी हूंदी आहे, इन जे करे उहो नामुमकिन कमु मुमकिन थी पवंदो आहे। छो त रब ज़ुल जलाल जे लाइ का शइ नामुमकिन आहे ई कान का। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जे लठ सां 12 चश्मनि जो वही निकिरणु मूसा जो मौजज़ो ज़रूरु आहे, पर इन में कुदरत रब ज़ुल जलाल जी आहे। ऐं हिते इहा ॻाल्हि बि सम्झी छॾियो त हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जो मौजज़ो पत्थर मंझां पाणी निकितो ऐं असां अव्हां जे प्यारे आका हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा अहमद मुजतबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बारे में बुखारी शरीफ़ में हदीस हज़रत इब्न अब्बास का रिवायत आहे
हज़रत अब्दुल्ला बिन मसूद बयान थो करे त असां हिकिड़े सफ़र में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु हुआसीं। पाणीअ जी खोट थी वई, पाणीअ जी कमी थी वई। पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ख़बर पई पाणीअ जी खोट थी वई आहे। पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त पाणी तलाश कयो, बचल सचल जेकॾहिं पाणी हुजे त खणी अचो। साहबा इकराम रिज़वानुल्लाह ताला अजमईन पाणी तलाश कई। पाणी तलाश करे हिकिड़ो थांव हो जंहिंमें थोरो पाणी पियल हो, पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़िदमत में पेश कयूं। पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजो हथ मुबारक उन बर्तन जे अंदरि विधो। अल्लाह तबारक व तआला जी कुदरत सां नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी आङिरियुनि मंझां पाणी चश्मे वांगुरु वही करे निकितो। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम पाणी कढियो पत्थर मां। हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा अहमद मुजतबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाणी कढियो आङिरियुनि मां। ज़मीन ऐं आसमान जो फ़र्क़ु आहे। वो मूसा नबीअ जो मौजज़ो हो, हेॾा मुहम्मद मुस्तफ़ा जो मौजज़ो। मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जो मौजज़ो पाणी निकितो उन जॻह तां जिते पाणीअ जो मर्कज़ आहे, पाणी पत्थर में रही सघे थो। मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाणी कढियो उतां जिते पाणीअ जो को वास्तो ई कोन्हे। आङुर खे जेकॾहिं तव्हां कटींदो रतु निकिरंदो, पाणी कोन निकिरंदो। वो मूसा जो मौजज़ो हे मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मौजज़ो। बहरहाल हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जे लठ जे लॻण सां पत्थर मंझां 12 चश्मा वही निकिता। हाणे सुवाल त पैदा थिए त इहो पत्थर कहिड़ो हो। उन जे बारे में मुफ़स्सिरीन ॿ कौल, मशहूर जेके मुफ़स्सिरीन खां आहिनि उहे 2 कौल आहिनि। पहिरें नंबर ते इहो पत्थर जेको आम पत्थर हो, हिकिड़ो कौल इहो आहे। ॿियो कौल आहे इन पत्थर जे बारे में त इहो पत्थर आम पत्थर न हो, बल्कि ही उहो पत्थर हो जेको हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जा कपिड़ा खणी करे भॼी वियो। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम विञण जे लाइ कपिड़ा लाहे करे उन पत्थर ते रखिया। उहो पत्थर हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जा कपिड़ा खणी करे भॼी वियो हो। उहो पत्थर जेको आहे उहो ई हो जंहिं ते हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम लठ हईं ऐं 12 चश्मा पुटी करे निकिता। पत्थर कपिड़ा खणी करे छो भॻो, इहो हिकिड़ो तफ़सीली वाक़ियो आहे। वरी कंहिं महिल मौक़े महिल असां इंशाअल्लाह तव्हांखे ॿुधाईंदासीं। बहरहाल अल्लाह तबारक व तआला पंहिंजी कुदरत सां 12 चश्मा जारी फरमाया। क़द अलिम कुल्लु उनासिम मशरबहुम, तहक़ीक़ ॼाणे वरितो हर क़ौम पंहिंजे पीअण जी जॻह खे। रब फरमायो कुलू वशरबू मिन रिज़्क़िल्लाह। अल्लाह तबारक व तआला इन्हनि खे मन ऐं सलवा बि ॾिनो, इन्हनि जे लाइ छांव जो इंतज़ाम बि कयईं ऐं इन्हनि जे लाइ पाणीअ जो बि इंतज़ाम कयईं। रब ज़ुल जलाल फरमायो कुलू, मूं रिज़्क़ ॾिनो त मां खाओ, वशरबू मूं पाणीअ जो इंतज़ाम कयो त मां पियो। कुलू वशरबू मिन रिज़्क़िल्लाह, खाओ ऐं पियो अल्लाह जे रिज़्क़ मञा। रिज़्क़ कंहिं ॾिनो न, अल्लाह तबारक व तआला। बनी इसराइल खे रिज़्क़ अल्लाह तबारक व तआला ॾिनो। ईअं ई धरतीअ ते जेका बि चुरंदड़ पुरंदड़ शइ आहे उन समूरी मख़लूक़ जो रिज़्क़ जो ज़िम्मो अल्लाह तबारक व तआला खयो। वमा मिन दाबतिन फिल अर्ज़ इल्ला अलल्लाहि रिज़्क़ुहा। रब क़ुरान में पाण फरमायो आहे, ज़मीन ते जेका बि चुरंदड़ पुरंदड़ शइ आहे उन समूरी शइ जी रिज़्क़ जो ज़िम्मो रब पाण खयो आहे। बहरहाल राज़िक़ उहो आहे, असांखे राज़िक़ जे तरफ़ भॼणु घुरिजे, रिज़्क़ जे तरफ़ न। रिज़्क़ जे तरफ़ तव्हां केॾो बि भॼो, पर जेसि ताईं राज़िक़ उन रिज़्क़ खे तव्हांजे मुक़दर में नथो लिखे, तेसि ताईं उहो रिज़्क़ तव्हांखे कोन मिलंदो। इन जे करे पंहिंजी डोड़, पंहिंजो भॼणु, पंहिंजो डुकणु राज़िक़ जे तरफ़ हुजे, रिज़्क़ जे तरफ़
न हुजे। बहरहाल हिननि खे अल्लाह तबारक व तआला रिज़्क़ जझो करे ॾिनो बग़ैर महिनत जे। अल्लाह तबारक व तआला इन्हनि खे ताम खाराया, पाणीअ मिठे जो इंतज़ाम कयो। कुलू वशरबू मिर रिज़्क़िल्लाह, रब ज़ुल जलाल तो इन्हनि खे फरमाए त खाओ ऐं पियो अल्लाह तबारक व तआला जे ॾिनल रिज़्क़ मञा। वला तअसऊ फ़िल अर्ज़ि मुफ़्सिदीन, ऐं न भॼो न हलो ज़मीन में फ़साद मचाईंदड़ थी करे। फ़साद ज़मीन में न मचायो। अल्लाह तबारक व तआला जे हुक्म जी नाफ़रमानी वॾे में वॾो फ़साद आहे। अल्लाह तबारक व तआला जे हुक्मनि जी नाफ़रमानी करण सां ज़मीन में फ़साद मचंदो। अल्लाह तबारक व तआला जे हुक्म जो जेको पाबंद न हूंदो उन जो हर हिकु फ़ेल दुनिया जे अंदरि फ़साद जे तरफ़ वठी वेंदड़ आहे। इन जे करे अल्लाह तबारक व तआला जे हुक्मनि जी ताबेदारी फ़रमाबरदारी कयो। अल्लाह तबारक व तआला यहूद मदीना खे तंबीह करे रहियो आहे इन आयात जे अंदरि। इन्हनि खे इनाम अल्लाह सां यादि ॾियारियो त एहसान यादि ॾियारियो यहूद मदीना खे त अल्लाह तबारक व तआला तव्हांजे मथां अहिड़ा अहिड़ा एहसान कया हुआ त जीअं इहे मदीने जा यहूदी अल्लाह तबारक व तआला जी कुदरत जो एतिराफ़ करे अल्लाह जी नाफ़रमानीअ खां बची वञनि ऐं फ़साद खां बची वञनि। अल्लाह तबारक व तआला खां दुआ आहे अल्लाह तबारक व तआला असांखे अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। अल्लाह तबारक व तआला असांखे हिन ॻाल्हि खां बचाए त अल्लाह तबारक व तआला जो ॾिनल रिज़्क़ बि खाऊं ऐं अल्लाह जी नाफ़रमानी बि कयूं। अल्लाह साईं असांखे इन खां पनाह में रखे।